सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। और एक, हाँ, जमा अनाथ लड़की थी। अच्छा। हाँ, हाँ। माँ न बाबू कुछ नहीं था उसका। तो वा मान ले कुछ दिन तो मौसी नै पाली थी वा। अच्छा। फेर वा बेरा नी क्यूकर मान ले एकली छोड़ दी। हाँ। फेर उसका तो और कोई नहीं था, बेचारी एकली ए क्यूकर के वा। अच्छा। जड़ै उस लड़का नै फेटी सै। हाँ। अनाथ आश्रम में फेटी सै, और कितै फेटी सै। अनाथ आश्रम में फेटी। हाँ। वो लड़का खूब संस्कारी था। अच्छा। उसनै वा छोरी सुथरी थी। हाँ। तो उसनै देख के नै वो न्यू मोहित हो गया। अक तू मेरे गैल शादी करवा लेगी? तो वा न्यू बोली, देख, मैं तो के बताऊं, मेरा नी किम्मे भी। हाँ। माँ न बाबू, भाई न कुछ नहीं मेरा। हाँ, कुछ। मैं तो अनाथ सूं। हाँ। न्यू बोल्या, कोई बात ना, अनाथ सै तो तू राजी सै कि नहीं? न्यू बोली, मैं तो राजी हूँ, मन्नै तो एक का तो बसाणा ए सै घर। हाँ। अच्छा, मन्नै कितै घर बार थ्या जा तो मन्नै हांडूं। हाँ, उसकी भी जिंदगी सुधर जाए। हाँ। हाँ। तो उसनै उसके गैल ब्याह करा लिया, घर भी। तो छोरा तो राखै खूब सुथरा ढाळ। अच्छा। अर सासू सुसरे जमा राजी। हाँ। हाँ। या के ल्याया, इसा छोरा था म्हारा। बिना सलाह के ना ब्याह कर। हाँ, ब्याह कर ल्याया, नाराज होवैं सैं। अर फेर भाई, न्यू तो उसनै बता दी, अक बरमाया अनाथ सै, न्यू तो सोचणी चाहिए उननै भी। हाँ। अक भाई गरीब सै। हाँ, अच्छा। हाँ। तो फेर होंदे होंदे न्यू कई दिन हो गए। हो गए तो वा अपणे मान ले, वो तो इतना राजी राखै उसनै, वा जो कह दे ना, वो एक काम पूरा। अच्छा, वो तो कर दिया। हाँ, और सासू तो न्यू फांसी तोड़ रही। हाँ। न्यू एक काम भी जो थोड़ा रह जाए, जब वो उसनै सिखा दे। बता। बेटा, इसनै न्यू नहीं करणा आंदा, इसीलिए आया तू, इसनै न्यू नहीं करणा आंदा, इसनै न्यू नहीं, ये में आ जाएगा। हाँ। और वो इतना न्यू खुश उसमें। और वो भी के काम सीखै बेचारी जे उन्नै राखी ए नहीं। भाई तो। अरे, आश्रम में तो इसे से काम। हाँ, और वा इतनी न्यू सोच रही, जो मेरी सासू नै मैं कितै भी न्यू कहण का वो नहीं छोड़ूं, जणू मैं इतना कर दूं काम। हाँ, इतना कर दूं। हाँ, और वा मानने नहीं कती। एक दिन वा न्यू बोली, मेरा तो इसा जी करै जणू बाहर का खाणा खा ले। बोल्या, तू क्यां नै खाई? चाल तड़कै। वो तो माँ तो लुक मार ले गया उसनै। अच्छा। अपणा होटल में खुआ ल्याया। हाँ। खुआ ल्याया तो अपणा फेर उसनै कोनी बेरा पाट्या। अच्छा। फेर न्यू ए कई दिन हो गए, रहंदे रहंदे नै। हाँ। हो गए जब 8-9 महीने। हाँ। फेर उसकै आशा उम्मीद होगी। अच्छा, अच्छा। तो वो तो बड़ा राजी होया। ओहो, भाई सही सुणी मालिक नै। हाँ। फेर ना अपणी सासू ताईं बता दी। हाँ। अक मम्मी, न्यू न्यू सै मेरा। तो न्यू बोली, ठीक हो गया बेटा, अच्छी बात। अच्छा, राजी हो गई। हाँ, न्यू तो राजी हो गया। अच्छा। फेर उसनै न्यू बीत गए कई दिन। हाँ। बाळक का टेम आ गया उनका। हाँ। उसका लड़का हो गया। हाँ। लड़का हो गया तो बड़ा राजी होया वो तो, ओहो। हाँ। देख हम तीन माणस हो गए। हाँ। और माँ बापू हो गए, पाँच हो गए। हाँ। हो गए तो फेर अर सासू कै न्यू हो रही, भाई, या तो इब इस घर में पा जमा आवैगी। अच्छा, वा फेर भी राजी कोनी। हाँ, राजी कोनी है, हैं? अर वा कती न्यू नहीं बतावै एक बार भी तेरी माँ मन्नै बोला, वा न्यू सोचै जणू तू कितना काम कर दे यार, सासू नै झुका ले। हाँ, अपणी तरफ बना ले। हाँ। प्यार करै बेचारी। प्यार करै और काम करा आगत आगै। जड़ै वा सासू तो झुकै ए को। अच्छा। फेर न्यू ए कई दिन हो गए ना, एक दिन है। एक आधी भुंडी घणी कसूती हो सै बेबे। फेर वो लड़का हो गया 3-4 साल का, उसका फेर बाळक पेट पड़ गया। फेर उसकै हुई लड़की। अच्छा। तो बड़ा राजी होया, ओहो, देख मेरा के बढ़िया औलाद हुई। हाँ, पूरा परिवार बन गया। परिवार हो गया। अर लड़का अर लड़की दो चीज बहुत बढ़िया होगी। तो वो तो बहुत खुश उसमें। न्यू बोल्या, तू जो चीज मांगेगी ना, वो मैं देण नै तैयार सूं। तू मेरी माँ की काली ना मानिए। हाँ। कोई बात नहीं, या तो बड़ी लुगाई नहीं कह्या करै। आदत कोन छूटै, आदत। हाँ, कोनी आदत छूटै। हाँ। तो फेर न्यू ए कई दिन हो गए फेर उसनै। तो सासू की तो वा ए आदत, इसनै तो दो बाळक जाम लिए, या तो सब क्यां की हकदार बणैगी। वो तो बणगी, बणैगी के। हाँ। फेर एक दिन वो आया ए कोनी घर। अच्छा। वो बाळक आच्छे होए 3-3, 4-4 साल के। हाँ। तो बोल्या, ए मम्मी, पापा कोनी आया? बोली, बेटा, कोनी आया के को? अर उनकै कई मेहमान आ रहे। हाँ। तो उसनै सारयां का खाणा बणा दिया। अच्छा। तो बोली, मम्मी, तू भीतर जाके एक बार रसोई में देख, मन्नै खाणा ठीक बणा राख्या इतने माणसां का? हाँ। तो बड़की नै देख्या, बोल्या, ठीक सै। बोली, मम्मी, तेरा बेटा ना आया। बोली, आ ज्यागा। फेर फेर बोली, मेहमानां नै रोटी रे। बोल्या, खुआ देंगे। उन मेहमानां नै रोटी खा ली। और दोनों लोग लुगाइयां नै उननै खा ली, सासू सुसरियां नै। अच्छा। और वा बैठी उसकी बाट में। बाट में। हाँ, वो आवै, मैं जब रोटी खाऊं। तो कई, हाँ, न्यू मान ले, रात होगी, 10 बज गए, 11 बज गए। हाँ। फेर एक न्यू एक पड़ोसी था, वो आण के न्यू बोल्या, हाँ। थारा तो बोल्या, उसका एक्सीडेंट हो गया। ओहो। उसका तो जी लिकड़ गया, वा तो। लिकड़ना सच्चा ही था। हाँ, उड़ै तो जब भाई भाज ली। भाज ली तो फेर जाके न्यू उढ़ा राख्या उस ताईं चादरा। अच्छा। तो फेर उसनै तो उघाड़ के मुँह देख्या अस्पताल में। हाँ। उसके बाद, हाँ, खत्म होया पाया। खत्म पाया। खत्म पाया। ओहो, वा तो रोवै अर बेगनता री। हाँ। कोई डाटणिया नहीं उसनै। हाँ, फेर न्यू अड़ोसी पड़ोसी डगर गए। तो उसनै ले आए, ले आके दाग दे दिया। दाग दे दिया तो उसका तो रो रो के बुरा हाल हो रहा। और सासू का न्यू माड़ी सी वा नहीं सा करती, एक तेरा बेटा मर रहा। हाँ, बस या बात तो कह दे, डाकण मेरा बेटा खाएगी, हाँ, डाकण मेरा बेटा खाएगी। हाँ, और वा इतनी रोवै, हे मेरा दुनिया में कुछ नहीं था। और तो मेरा किमे था ए नहीं, मेरा यो ही था मेरा नाम। और यो भी गया, इब मैं क्यूकर जीऊंगी, कुण मेरे बालकां नै पालेगा? हाँ, वा जीवण नहीं दे। तो तेरहमी होगी, तेरहमी होया पाछै, और वा न्यू सोचै, जणु इब आड़ै तै लेके बालकां नै लिकड़ जा। हाँ, उसनै कित सुहावै, पहले ना सुहावै थी। पहले ही कोनी सुहावै थी। और फेर वा न्यू मान ले, न्यू तो उसनै भी खूब रो रो काल्या, और फेर न्यू तो वा सासू काल कर रही, न्यू तो सुसरा भी काल कर रहा। हाँ। तो फेर बोली, वा न्यू सोचै, अब देखा मैं, भाई, वा अपणा जो करया करदी सासू, वो भी काम छोड़ दिया, वो भी वा ए करण लागी, देखा मन्नै क्यूकर जगह मिल जाए, तो किस जगह देवै? हाँ, लगे, हाँ, लगे। एक दिन फेर घर तै काढ दी। घर तै काढ दी तो वा बेचारी न्यू चाल, दोनों बालकां नै लेके चाल पड़ी। उसका बगा दिया जो कुछ थोड़ा बहुत लत्ता चाल था। भाई, कित जाऊं मैं? अर वा जाके एक रूख तळै बैठ गई। हाँ। जाळ बोळा हो गया, अंधेरा हो गया। चाले पड़े। हाँ। बालकां नै गैल ले रही। अरे, बालक ना बालक ना राखे हमनै, हैं, बालकां नै कड़ै राखे थे वे। तो फेर बोले के वा उड़ै बैठी बैठी रोवै, हाँ। तो बालक मांगै, भूख लाग गई। अब वो बालकां तो चाहिए रे। फेर उसनै सुसरा नै बोल्या, जा भाई, एक पड़ोस में था, हाँ। अक जा, बुला ले, न्यू कह दिए, म्हारै आड़ै आ जाएगी अर नौकरानी का जो काम करेगी, हाँ। अर उन्नै पेट भरना रोटी मिलेंगी और कुछ नहीं। अच्छा। तो हो गया। हाँ। न्यू बोल्या, भाभी, न्यू बोली, के? न्यू बोल्या, न्यू कहवै सै, अक नौकरानी बन के रहवै तो आ जाएगी उल्टी, हाँ। अर ना बेशक ना। हाँ। तो उसनै कित ठिकाणा दिखा ही नहीं था। वा तो आ गई उल्टी। आ गई उल्टी तो वा सात दिन काम करै जमा। मैंने कुछ उसके वो बालकां नै पेट भराई की रोटी भी नहीं देवै। पापण थी। पापण थी। फेर एक दिन उसकी छोरी का ताप चढ़ गया। ताप चढ़ गया तो बोली, माँ, छोरी का ताप चढ़ गया। बोली, फेर मैं के करूँ, चढ़ रहा सै। अर वा छोरी भूखी रह रह के न हो रही। अच्छा। हाँ। हाँ। तो वा सरकारी अस्पताल में लेगी। अच्छा। लेगी जाके डॉक्टर नै बोल्या, बेटी, इस बच्चा नै तो भूख के मारे तंग हो रही है या। हाँ। इतनी इसकै बीमारी कोन्या। बीमारी। हाँ, या भूख के कारण हो रही सै। हाँ। बोली, अच्छा। बोले, हाँ। वा ली आई, ल्याके नै, अर एक पड़ोसन तै बतलाई, नै बोली, हाँ, ये मैं थारै काम कर दूंगी। हाँ। अर तू मन्नै पेट भर की रोटी दे दे तो। किमे मेरी सासू देवेगी, किमे तू दे दे, म्हारा तीनुआं पेट भर जा। हाँ। मैं बोली, दे दूंगी बेटा। तो वा जाण लागी, जाण लागी तो सासू कड़ै सुहाण। हाँ, कित जाण। हाँ, न्यू बोली, म्हारै रहवैगी नै, तो न्यू म्हारी नाक ना कटवावां। हाँ, नाक भी बड़ी। हाँ, नाक बोल्या, तू तो घर चलण चालेगी, अर न्यू सै, अर तू डगर क्यों ना जा आड़ै तै, लेकिन कित परै सी क्यों ना चाल जा, मेरा बेटा खा लिया तन्नै, तू म्हारा कलमू ही आई थी, न्यू ए बेरवा के तक के तो उसने कहा। हाँ, बिना जबान का। और उसका न्यू हो रही, जाऊं तो मैं जाऊं उसने बेचारे ठिकाणा किते, ठिकाणा है कोनी। उसका रिश्तेदार है नहीं, तो हाँ, किसका जावे? हाँ। तो वा मान ले छोटी ही थी ना, जब उसकी कोई मौसी मासी थी। अच्छा, अच्छा, अच्छा। उसने राखी थी कुछ दिन वा। अच्छा। उसको वा याद आगी। हाँ। तो वा चाली चाली और वो मौसी धोरे गई। हाँ। गई तो न्यू बोली, "आए, तू बालक है?" न्यू बोली, "हाँ, मैंने ब्याह करा लिया। अर ये मेरा दो बालक सैं अर वो गुजर गया। अर ये मेरी सासू ने मैं घर तै काढ दी।" हाँ। न्यू बोली, "घर तै काढ दी तो मैं ना रखूं।" हाँ। हाँ। ले। बोली, "मेरी ओड़ तो कित्ता जा चाहे तू।" बता। कित्ता जा, तो वा चाल पड़ी। चाल पड़ी। दुगनी तो दो साढ़, दुगनी दो साढ़। दुख दे सकते। हाँ, तो एक न्यू पड़्या था पार्क सा। हाँ, अच्छा। उसमें जा बैठी वा। तो दिन लिकड़्या जब न्यू आवें पार्क में घूमण आले। घूमण आले आवें तो भाई तू कौन, तू कौन है भाई? बोली, "मैं तो कोई भी कोनी।" तो वो न्यू बोली, न्यू कोई बासी रोटी गेर जा, वो खा ली। जड़ै उन्हें 2-3 दिन हो गए न्यू खांदी ने। फेर उड़ै तै उन्हें हटा दी, न्यू बोले, "ना, अड़ै तो लिकड़ जा तू, के बेरा के बुला सा तू।" हाँ, चाल पड़ी वा उड़ै तै भी बेचारी, अच्छा। लेके बालकां ने। ओहो। इतनी तंग पागी वा भाई भूख प्यास में, उन पै चाल्या नहीं जा। तो फेर वा एक रूख तळै बैठी, बैठी बैठी तीनों जणी रोवें। हाँ। रोवें तो गाड़ी में एक लड़की आई। हाँ। वा छोरी थी उसके गैल पढ़्योड़ी। अच्छा। हाँ, बचपन में। हाँ। तो वा उतर के न्यू बोली, "आए रेखा तू?" न्यू बोली, "हाँ।" न्यू बोली, "न्यू क्यों करे?" न्यू बोली, "बेबे, के बूझे?" हाँ, मेरी गैल तो बुरी बन गई। हाँ, ना फेर उस तै पहले एक और फेटी उसने लुगाई। वा न्यू बोली, "आजा, तन्ने," बोली, "म्हारै रोटी खुआऊंगी, म्हारै रहिए तू।" हाँ। बोली, "ठीक सै।" तो वा आगी, उन बालकां ताईं खुआई, आप उस ताईं खुआई खूब। हाँ। खुआ के नर फेर न्यू बोली, "तू इतनी सुंदर रही, तू तो," बोली, "रात रात में कमावै घणे।" हाँ, उल्टे लक्षण। हाँ, तो वा न्यू बोली, "बेबे, मैं ना रहूं तेरे धोरै एक घड़ी भी। हाँ। यो काम तो मन्नै करणा ए को।" हाँ। वा उड़ै तै भी चलदी फेर। चलदी तो फेर वा जाके रूख तळै बैठ के रोवै सै नै। हाँ। जब वा उसकी सहेली आवै है। अच्छा। वा आके नै बोली, "हाँ, ये तू क्यों करे?" हाँ। न्यू बोली, "बेबे, मैं न्यू न्यू सूं। अर मेरा घर आला गुजर गया, सासू ससुरा ने दी काढ मैं।" अर बोली, "बेबे, मन्नै नहीं कित्ते भी ठिकाणा, हम तो माँ बेटा भूखे मरां सां।" न्यू बोली, "आ जा तू, मेरा आदमी तो बाहर जा रहा सै, अर मेरा बड़ी ये कोठी सै, तू उड़ै अपणा खाइए अर काम करिए।" तो उसने कई हो गए 2-3 दिन, वा छोरी बीमार होगी उसकी। अच्छा। तो वा न्यू बोली, "चल तन्नै डॉक्टर कै ले चल।" लेगी उस डॉक्टर कै, छोरी ने देख दवाई दुई दी, न्यू बोले, "भूख तो हो रही है या लड़की सी।" फेर वा न्यू बोली, "यहाँ ये तू इसकै नौकरी नहीं कर ले डॉक्टर कै?" अच्छा। हाँ। हाँ। बोली, "कर लूंगी बेबे।" हाँ। बोली, "देख, अब तेरे बालक पढ़ जाएंगे।" हाँ, सही बात है। हाँ, और बोली, "देख, नौकरी तै आ जाएगी।" न्यू बोली, "हाँ।" फेर डॉक्टर तै बतलाई वा। हाँ। न्यू बोले, "जी, या न्यू न्यू सै।" न्यू बोले, "हाँ, मन्नै जरूरत सै भाई।" हाँ, कम से कम झाड़ू पोछा कर देगी, हाँ, झाड़ू पोछा कर देगी, कुछ और पकड़ा पकड़ू देगी। वो स्याणी लड़की थी वा। हाँ, पढ़ाई में होशियार थी। हाँ, पढ़ाई में होशियार थी वा। तो उसकै न्यू कई दिन हो गए उसनै काम करदी नै। फेर वो बूझण लाग्या, न्यू बोल्या, "बेटी, तू क्यूकर सै?" बताण लागी, न्यू बोली, "जी, मैं न्यू न्यू, मेरे सासू ससुरे अर मेरा आदमी गया गुजर।" न्यू बोल्या, "फेर तेरे मान ले कुछ धरती, घर, प्लाट कुछ था नी?" हाँ, हाँ। न्यू बोल्या, "जी, सब क्यूं था।" हाँ। फेर मैं मेरी सासू नै न्यू धक्के मार के काढ दी। हाँ। न्यू बोल्या, "फेर इब?" न्यू बोली, "इब के, मैं इब ठीक सै अपणा रोटियां भारा करूँ।" न्यू बोल्या, "बेटी, न्यू रोटियां भारा काम चलेगा, तेरे बालक स्याणे भी होंगे।" हाँ, पढ़ाणे। न्यू बोली, "तन्नै उड़ै गए, वो तन्नै हक दिवा द्यां।" हाँ। न्यू बोली, "दिवा दो।" और हक तो मैं लेणा चाहूँ सूं। हाँ। तो उसनै पाड़्या बेरा। अक भाई न्यू न्यू उनका दुकान भी सै, अर घर भी सै, किले भी, सारी चीज सै। हाँ, अर आधा नाम मान ले, आधा तो इसनै जरूर थ्या होगा, हाँ। आधा सासू ससुरे नै थ्या जाएगा। तो उसनै केस कर दिया। अच्छा। केस कर दिया तो उतार खा पे वो आवे, सुसरा तो लखावे कड़वा कड़वा, हाँ। न्यू तो सासू कड़मोही, या एक कसर रह रही थी, तन्नै या और पूरी कर दी, हमनै तो न्यू सोची थी लिकड़गी, कटगी, रहण दे। हाँ, तेरे ताईं किसनै सिखाई इतनी चाल, तू तो कोनी थी इतनी स्याणी। तो वा क्यां नै बोलै थी, उसनै राह ए पाए गई। हाँ, पाए गई। हाँ, तो पाएगी तो वा अपणे उसमें जीत गई। हाँ, जीत गई, जितना तो था ही। जितना था उसका हक था, नाम था उसका सबके में। हाँ। नाम था तो उसनै मिल गया। अच्छा। मिल गया आधा हक, दुकान थी, दो तीन थी, उनका किराया किरुया, हाँ। और खूब बढ़िया काम चाल पड़ा उसका। हाँ, डॉक्टर भी भागवाड़ा है। हाँ, डॉक्टर सही मिला उसनै, बढ़िया। हाँ। वा लड़की मिली, उसनै बताई राह तो। अच्छा। हाँ। फिर उसनै मिल गया हक। तो न्यू ए रहंदे रहंदे अच्छे स्याणे बालक हो गए उसके, अच्छे पढ़ण लाग गए, अच्छे कोर्स कार्स करण लाग गए। हाँ। फिर वा बुढ़िया इसी बीमार हुई, लकवा मार गया। हाँ। लकवा मार गया तो बूढ़ा तो उठे ना, वा बूढ़ा हो गया। हाँ। बूढ़ा ना तो आण के उसका दरवाजा खड़खड़ाया। तो उसने खोल के अंदर देख्या। हाँ। तो वा फिर भी न्यू बोली, भाई, राम राम पापा। हाँ। न्यू बोल्या, बेटी, माफी दे दे। हाँ। अर म्हारा में तो इतनी विपता आ रही सै, अक बुझे मत। हाँ, ये सब बुढ़ापे में बेबे, तेरी मम्मी का बोल्या, वो हो गया पैरालाइस के बोल्या कर इसने, बोल्या वो मर गया। अर कोई नहीं बोल्या संभालनिया। हाँ। न्यू बोली, ठीक सै पापा, चलो मैं आऊँ। हाँ, फिर भी उसमें दया थी, रहम था। उसका तो फिर उस दिन का था, उसने तो बहुत न्यू सोची, अब देखा, मैं यो भी कर दूं, फिर भी तेरी सासू तनै अंगेज ले। हाँ। उसने तो मानी है नहीं। फिर वा तो जाए किन अर सासू नै ल्याई ठा किन, अर फिर अस्पताल में दाखिल करवा दी, उसकी सेवा करी, हाँ। सुसरा की करी। फिर वा सासू, ए बेटी, मन्नै माफी दे दे, मन्नै बहुत अत्याचार करेगा। फिर तो पछतावा ही। बोली, इब तो मेरे माफी मांग दिए फिर। हाँ। मैं तो कह रहा कित बेकली में इब लग। हाँ। हाँ। हाँ, देख ले, हाँ, जावा। उसका बाफे में आगी थी जब। हाँ। वो तो सही रही। हाँ, वो उस लड़की आगी। नेम पे थी। नेम पे थी तो धर्म पे तो रहेड़ा माणस, इसी बात ना, धर्म की तो जीत हो सै। जीत हो सै। हाँ। फिर उसने माफी मांगी, बेटी मन्नै माफी दे दे। बोली, माफी तो तन्नै ऊपरला देगा। हाँ, सही। मेरे धोरै कुछ नहीं, मेरा धोरै तो, हाँ, मेरा तो दिल में जगह वो दिन भी थी, आज भी सै। हाँ। मेरे ताईं तमने धक्के दे दिए, मेरी तो या सहेली भाग आली मिल गई, तो इतना राह बता दिया। अर मेरे बालकां नै आगे के लिए घर पा गया, हैं, ढूंढ पाए सारे किले प्लाट सब पा गए। देर सै पर अंधेर कोन्या, बेबे मालिक न्याय तो करे सै। तो बेबे राम राम, कोई किसे गैल भी इसी ना करियो ना, भाई के हो गया, बहू तो अपनी ही हो सै। हाँ। तो राम।